फेर न्याय बसिब आउ भगिया फेर आज कौन कला भग्या घरे टिके मु पानी ढाली देली बोलिगा मते वाड़ैया को आउची ते भगिया हां भगिया कोन हला भग्या तंग घरे वइची से बुढ़िया तर कथा ता बुढ़िया तो कथा था भगिया डाक भगिया कोन ता घर से पानी ढाला बाड़िया हला नला न्याय हबो भगिया हाउ आटी तंग तम बस पाखे चला न्याय न हला हबन ता घर रे पानी ढाली देले बाड़ेला हां आ बाड़ैया मते गोडौन चिठी बाड़ैया कोन बाड़िया गोड़ौची ताले ओइना बाड़ै ओइना बाड़ी ना था किए बाड़िया गुडौची बड़ा दस अरे से दिन भगियार समीर भगिया को समीर आज बापा धी कथा विचार हबो सेमते लबनी काटी देलु काटी देलु काटीबे कोन भदलक आगे कइन देले हम नु थबो हां हां ना ना से कथा नहीं हबो के फोन 500 दरमना दबो कोन देबो फोन दो 500 दरमना 500 टका जरिमाना तो फेर आउ थर 500 भदल हबो ना ना 500 हबो जय श्री राम दिन हां जल्दी खोज आसीबो ए खलिया भाई हां जल्दी खोज आसीबो नले डेरी ना ना संग संग सोई नहीं हां